तमन्ना, बता ना, गुट्ठे क्यों ना मैच हो रहे? जब ये बाबू के गुट्ठे के निशान ले रहे थे। कर लेगा, जाग लेके या सलाह है तो, मेरी बात तो मानना है ना। तो आप करो ना कुछ, इस उम्र में बाबू से नौकरी हो गई। तेरे पैसे भी देंगे, और क्यों हमने घर ते बेघर करे? घर ते बेघर कड़े करूँ हूँ, जमीन मेरे नाम करवा द्यो, मन्ने थारी बात राख दी रे। माए। हाँ। वो मैं नू कहूँ था, मन्ने एक काम था। अरे के काम था? काम ए तो कोनी करदा तू, सारा दिन न्यू हांडे जा सै। किमे सोच ले इस घर के बारे में। उससे बारे में तो सै माँ, पर तू बात सुणन ते पहले ताने मारण लाग जा सै। बोल भाई, के बात सै? माँ, शहर में नौकरी मिला सै मन्ने। फिर करदा क्यों ना? इसमें भी मेरी हाँ भर आवैगा तू। फील्ड की नौकरी है माँ। फील्ड की? वा के होया करे रे? यो तो मन्ने नया नाम सुण्या है तेरे पे। माँ, नया नाम के सुण्या है? उसमें घूमणा फिरणा पड़े है, उसने कह्या करे अंग्रेजी में फील्ड की नौकरी। भाई, घूमण फिरण की हो चाहे बैठण की हो, तू कर ले। काम करे बिना घर के गुजारे ना चाल्या करे। बस मन्ने कोनी बेरा, तू नौकरी कर ले। माँ, चाहूँ तो मैं भी या नौकरी कर लूँ, पर उसमें भी एक दिक्कत सै। भाई, तन्ने तो नौकरी ना मिली थी तो दिक्कत, इब नौकरी मिलण लाग रही है तो दिक्कत। वा दिक्कत ए बता दे भाई, के है? मन्ने तो न्यू लागे तन्ने काम ए कोनी करणा। वा बात ना है माँ, मैं तो नौकरी करण खातर राजी हूँ, पर उस खातर मोटरसाइकिल चाहिए। ओहो, इब तन्ने रेल चाहिए, अपणा बसां में चल्या जाइए, अपणा घर का ब्योंत देख के ना अर काम कर ले। क्या जरूरत है मोटरसाइकिल की? बस में तो चल्या जाऊंगा माँ, पर उतकी जो हांड फिर वा मोटरसाइकिल बिना ना होवे। इसी के नौकरी होगी भाई, जो मोटरसाइकिल ना होवे कोनी? मेरे तो किमे समझ में ना आ रही। माँ, किमे सामान ले जाण का ल्याण का काम है, उसमें अपणी मोटरसाइकिल होणी जरूरी सै, और तेल के रुपये कंपनी आले देवेंगे। हाँ, मान ली तेरी बात, तेल के रुपये तो कंपनी आले देवेंगे, पर मोटरसाइकिल कौन ल्या के देवेगा? नू ही तो कहूँ हूँ माँ, बाबू तै बात करे न तू, मन्ने मोटरसाइकिल ल्या के दे दे। हाँ, कर ल्यूँ तेरे बाबू तै बात, वो कड़े तै ल्या के देवेगा? अपणा और कोई काम देख ले, ले रखी है मोटरसाइकिल। ला क्यों ना देगा माँ, 25-30 हजार रुपये भरने हैं, फिर मैं आप भर दूंगा अपनी तनख्वाह मां तै किस्त। हाँ बेटा, तेरी तो जीभ हालै 25-30 हजार रुपये कहंदे ने, किते तो आऊं भी गए वे, घरां धरे सै के, अक काढ़ के संदूक में दे दूंगी तन्ने। संदूक मां ती काढ़ के क्यों दे दे, धान बेचण जागा बाबू, दे देगा ल्या के। अरे, साल भर तो जो उधारी ठा रखी, वा नहीं तारेगा के? तेरी खातर ल्या देगा हवाई जहाज। बहुत स्याणा बेटा तू तो। माँ, मैं कहण लाग रहा, मैं सब तार दूंगा जिसके जो ले रखे हैं, बस एक बार मोटरसाइकिल ल्या के दे दो। अरे न्यू ना होया करे बेटा। सब हो जाएगा माँ, अपणे गाम के कई जणे करण लाग रहे हैं, मैं आप कर दूंगा। तेरी सूं खा के कहूँ माँ, बाबू तै कर ले ना बात। ठीक सै बेटा, इब तो यो जा सै, आओगा ना जब करूंगी जिक्रा। माँ, एक बार बाबू के कानां में तो घाल दे बात, कदे बाहर की बाहर पट्टे पर लगा आवे। ठीक सै, मैं करूँ बात। अरे कित रहगी, कितनी बार ला दी? यो आल्ला था थोड़ा सा अच्छा। वो मेदू हो लिया के तैयार? मेदू तैयार हो लिया, घणी हाण होगी, उसने ट्रेली जोड़े खड़्या है। मंडी में टाइम तै पहुंच जा ना, तो सांझ ने टाइम तै काम बण जा। उठे जल्दी जाणा चाहिए मंडी में। ठीक सै, जाओ। हाँ, किमे ल्याणा सै? ना स्याणा, किमे ना लेणा, पहले हिसाब किताब देखांगे, पाछै बात करांगे, पहलां ही घणे खर्चे हो रहे सैं। चल ठीक सै, जनक तै कह दिए, उन किल्ल्यां नै बवा देगा, कदे आलकस कर जा। गेहूं लेट हो रहे सां, गेहूं बोणे जरूरी सै, घणे लेट हो गए। ठीक सै, कह दूंगी। हाँ, ठीक सै, तो मैं जाऊँ, याद करके कह दिए। के रही माँ, कह दी के बाबू तै बात? ना बेटा, इब्बे तो ना कही सै। फिर कद कहोगी माँ? मैं कहूँ था ना, कर लिए बात। अरे इब्बे तो मंडी में गया सै, किमे पीसे हाथ में आ लेण दे, फिर कह दूंगी। लेट करण लाग रही सारे कामां नै, मन्नै आगले तै सांझ तड़के कह राखी सै। बेटा, इतना तगाजा ठीक ना है, तू न्यू कर, उन किल्ल्यां नै बुआ ले, गेहूं बोणी सै, गेहूं नै लेट हो रहे, तेरा बाबू कह के गया है। हाँ, इन खेतां में रुलाए राखियो मन्नै, मन्नै और किमे ना करण दियो थामे, ठीक है? अरे सुण, इसनै तो मोटरसाइकिल चाहिए और किमे ना। के बात, क्यां की चिंता में बैठे हो? नौकरी की चिंता में सूं। फिर चिंता करे तो के हो है, काम तो अपने टेम पे ही होवेगा। काम तो होया पड़्या है, बस माँ बाबू मान जाए एक बै। फिर माँ बाबू के काम करण की नाटै हैं? उल्टी बोलेगी। अरे मैं न्यू कहूँ, जै माँ बाबू मान जा अर मेरे तै मोटरसाइकिल दुआ दे, तो नौकरी तो लागी पड़ी सै। फिर बिना मोटरसाइकिल नौकरी ना होवे के? ना, कोन्या होवे। यो काम ए मोटरसाइकिल का सै। इसा के काम होया जो मोटरसाइकिल के बिना होवे ही कोन्या? इब एक एक माणस तै बताता हांडूं के, दिमाग खराब हो लिया मेरा। अच्छा ठीक सै, मत ना बताओ, पर न्यू बताओ, माँ बाबू के बोले? माँ तै कही थी बाबू तै बात कर ले, पर माँ न्यू बोली तेरा बाबू मंडी में जावै है, आया पाछै बात करूंगी। पीसे की? हाँ। फिर ठीक ए तो कह सै माँ, बाबू के धोरे तै कितने रुपये आवे थे, मंडी मां तै ल्यावैगा किमे? थारे समझ में ना आवै मेरी बात एक भी, थम सारे एक जिसे हो रहे सो। आगे। ले पाणी। के बात, किसा चिंता सी में हो रह्या है? के बताऊं, कति नाश हो गया। के हो गया? किमे बताओ भी गा, धान सही ना बिके के? म्हारी तो किस्मत ही खराब सै, किमे तो पहले हमने मौसम नै मार राखे, किमे मंडी में। मंडी में? के हो गया मंडी में? अरे खुल्लम ढेरी गेर राखी थी, रात नै आंधी अर बारिश आई, सारा गया। के? पर इसा कुकर हो सकै है, आड़ै तो ना आई बारिश। तन्नै के लागै, मैं झूठ बोलूं, तन्नै बहकाऊं? ना ना, मैं न्यू ना कहूँ, पर आड़ै तो सच में बारिश ना आई। अरे ना आई होगी, पर उड़ै तो आई ना। अरे 10 मिनट में 6 महीने की मेहनत माटी में मिल गई। सारी मंडी में हाहाकार मच गया। अर ना जाणे कितने मेरे बरगे किसानां की मेहनत आज सारी माटी में मिल गई। हे राम, इसा जुल्म क्यों कर रह्या म्हारी गेल्यां? फिर किमे बच्या के ना? अरे के बचे था, सब मलियामेट हो गया। थोड़े बहुत पैसे आए थे, वो किराए भाड़े में लाग गए। खाली हाथ घर नै उल्टा लौटणा पड़्या। कोई बात ना जी, अपणा आप नै संभालो, न्यू माड़ा मन करे थे। के संभालूं अपणा आप नै? अरे न्यू सोची थी ये धान बेच के लोगां का कर्जा तार दूंगा, अरे पर अड़ै तो ब्याज जोगे भी ना बचे। सब ठीक हो जाएगा जी, ऊपर आला पे भरोसा रखो। के भरोसा रखूं? ये ऊपर आला ए तो म्हारे गैल लाग रह्या। वो सब नै देखै है जी, एक हाथ लिया है ना तो दूसरा हाथ देवै भी गा। तम चिंता ना करो। तमन्ना ए। हाँ माँ। अपणे बाबू खातर चा ल्याइए बेटी। ले आई माँ जी। आप भी पियोगे के चा? यो कौन सा टेम है चा बनाने का? बाबू खातर बनाऊं। बाबू खातर? आ लिया के बाबू? हाँ, आ लिया। माँ नै भी ना करी होगी बात, लागै मन्नै ही करनी पड़ेगी बात। कौन सी बात? पीसे आली, मोटरसाइकिल लेणी सै, बताई तो थी। कोई फायदा ना सै। क्यों? क्यों फायदा ना सै? बाबू माँ तै नू बताण लाग रह्या था, मंडी में बारिश आ गई अर सारा धान बह गया, किम्मे ना मिल्या। के? इसा क्यूकर हो सकै है? अड़ै तो कितना राम बरस्या। जी मन्नै के बेरा, बाबू कहवै है। बहाने मारै सै, मैं करूँ सूं बात। बाद में बात कर लियो, इब बाबू परेशान है। अरे बाद में के है, करणी करणी बात, इब्बे करूँ सूं। मान जाओ ना। तू छोड़ दे ना। बाबू, कितने के बिके धान? अरे बाद में बात कर लिए। बाद में के बात करनी माँ, इब बताण में के दिक्कत सै? अरे नुकसान हो गया मंडी में, बारिश तै सारे धान बह गए, किम्मे ना बिके। कौन कहवै सै? कौन कहवै सै? अरे तेरा बाबू कहण लाग रह्या। बहुत बढ़िया माँ, बाबू नै कह दी, तन्नै मान ली, नू थोड़ी होया करै। रे निकम्मे, और क्यूकर होया करै? ये तेरा बाबू झूठ क्यों बोलेगा भाई? माँ, मन्ने ना बेरा, मन्ने तेरे तै कही थी ना, मन्ने किमे पीसे चाहिए। क्यां के पैसे मांगे भाई तू? बाबू, बताई थी माँ तै, 25-30 हजार रुपये चाहिए मन्ने। रे भाई, मैं सही कहूँ हूँ, जै तन्ने मेरी बात पे यकीन नहीं होंदा ना, तो मेदू तै पूछ ले, मैं मंडी में तै किमे भी कोन्या ल्याया। बाबू, मन्ने किसे तै कुछ ना पूछणी, मन्ने पीसे चाहिए। मैं कई दिनां तै बाट में था, धान बिकेगी जब ल्यूंगा, इब मेरे धोरै टेम ना सै। अरे तेरे समझ में ना आंदी के, जब कह तो दिया मंडी में नुकसान हो गया, कित तै ल्या के देगा यो रुपये? कित तै ल्या के दो, मन्ने कह दी ना, मन्ने पीसे चाहिए तो चाहिए बस। ताऊ, के शोर शराबा कर रहे हो? भोरा, आ जा भाई। जनक, के हो गया? किमे ना। के बात ताऊ, जनक किमे छो से में हो रहा है, किमे बात होगी थी के? ना, ना, किमे ना, बस नुए हो गया था। अच्छा, और सुणा ताऊ, जा आया मंडी में? हाँ भाई, जा आया। फिर के भाव बिके तेरे आले धान? चा ले ले भोरा। ना, ना ताई, थम मत पियो, मैं तो पी के आया हूँ। अरे पी ले, पी ले, और आ जाएगी। और लिया ही तमन्ना चाय। ले ले, चा ले ले। तो फिर ताऊ बताई कोन्या, के भाव बिके धान? अरे भोरा, किमे ना बिके, नुकसान और हो गया म्हारा तो। नुकसान? के नुकसान हो गया? अरे नुकसान हो गया भोरा, ओड़ै बारिश आ गई, सारे धान पाणी में बह गए। किमे थोड़े बहुत बिके होगे, वो किराए भाड़े में लाग गए। अच्छा, इसा हो गया के? हाँ भाई, इसा ही होया सै। ल्याओ जी, मैं दे दूँ हूँ। ले ताई। ताऊ, मैं तो पीसे लेण आया था, तन्ने कही थी ना, धान बेच के दूंगा। कही तो थी भाई भोरा, अक धान बेच के देंगे। राम ने कति जी तै मार दिए, औरां के भी ले रखे चार पांचां के। मेरे तो इब नू समझ में नहीं आ रही, अक मैं करूँ तो करूँ के। ताऊ, मैं तो थारे तै पहले ही कहूँ था, इस खेती में बचता ना किमे, 8-10 किल्ले हों अर घर का साधन हो, तो दो पैसे बच सके हैं, ना तो टोटा ही टोटा है। भाई, और किमे साधन भी तो कोन्या, ये भी से तो अपना गुजारा कर रहे हैं। गुजारा? कड़ै हो रहा गुजारा? एक साल पहले पैसे लिए थे, इब ताईं ना दिए गए हैं। न्यू उधार ठाए जाओ अर गुजारा करे जाओ। भाई भोरा, मन्ने मजबूरी में यो कर्जा लिया था, इस निकम्मे का ब्याह था। ताऊ, मजबूरी में तेरी साथ दी, इब मेरी भी मजबूरी समझो। मन्ने भी किते ओळ सोळ करणी सै, कर किमे जुगाड़, न्यू काम ना चालै। करांगे भाई भोरा, किते ठावा पटकी, ओळ सोळ करांगे, पर तेरे जरूर देंगे। मन्ने तो लागता ना ताई, मैं तो न्यू कहूँ, या जमीन मेरे नाम कर द्यो, सारा कर्जा उतर ज्यागा। भाई भोरा, यो ए कमाण का म्हारे पै साधन सै, इसे तै कमा खावां सां। अर यो ए तेरे नाम कर द्यांगे तो म्हारे पै के बचेगा? ईब के बच रह्या है? मेरी बात सुण ल्यो ध्यान तै, जो करणा है ना जल्दी करो, ब्याज बढ़ण लाग रह्या है। अरे राम राम भाई जनक, क्या हाल है? बढ़िया भाई किशन। और काम धंधे के बारे में के सोची? कोई नौकरी नाकरी मिली कि ना? भाई मिल भी रही सै अर ना भी। के मतलब? फील्ड की नौकरी मिले भाई, कलेक्शन की, पर कर ना सकता। क्यों, के दिक्कत सै? दिक्कत ए सै, मोटरसाइकिल चाहिए उस खातर। फील्ड की नौकरी बिना मोटरसाइकिल क्यूकर करूँ? अच्छा, फिर ले ले मोटरसाइकिल। कड़े तै ले ल्यूँ, अठन्नी हो गो जब ना, इस टोटे आले घर में पैदा हो गया। भाई, मैं तेरा दुख समझ सकूँ हूँ, पर इसका इलाज भी सै मेरे धोरै। के? इसा काम हो जा, तन्नै नौकरी ना, ना करणी पड़े। इसा के हो जाएगा भाई? अरे, मन्नै तेरे माँ बाबू ताईं भी कही थी, अक या धरती मेरे नाम कर द्यो। के बात, पीसे थमने ले राखे हैं पहले, किमे और दे दूंगा, फिर किमे काम धंधा कर लिया अपना। ना, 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 बाबू धरती ना बेचे। तेरे बाबू ने अपनी उम्र तो काट दी, अर तेरी भी न्यू काटेगा। यो काम तो मुश्किल होगा भाई किशन। यो काम मुश्किल होगा ना, तो तेरी जिंदगी में भी मुश्किल और बढ़ण आली सै। कल नै तेरे बालक होंगे, कड़े तै ल्यावैगा? अर सुण, मोटरसाइकिल चाहिए ना, ले जा मेरे ली, अर कर ले नौकरी। ले, इब्बे ले जा, ले। ना, मैं बाद में बात करूँगा भाई। ठीक सै, कर लिए बाद में बात, पर जो भी फैसला है ना, जल्दी बता दिए मन्नै। मन्नै भी किसे तै ठा के दे राखे हैं, और भी ओळ सोळ करनी है मन्नै। ठीक सै? ठीक सै भाई। अरे सुणै सै के? हाँ, के कहो थे? वो कहूँ था, मेरा टोपा और मेरा कांबळ, वो काढ दिए, रात नै चाहिएगा वो। रात नै कित जागा? इब तो पाणी भी ना आया सै। पाणी पुणी पे कोन्या, काम पे जाऊंगा। काम पे? कौन से काम पे? वो प्रधान तै बात हुई थी मेरी, वो न्यू कह था कि भाई अपने गाम तै बाहर टावर कोन्या। हाँ। उस पर चौकीदार की नौकरी सै। नौकरी? अरे इस उम्र में? किसी बात करो सो, पागल तो नहीं हो गए थम? और के करूँ? उस निकम्मे नै तो किमे करना कोन्या, ये ढूंढ का खर्चा भी चालेगा कुकरे। देखो जी, थारी देही पहले ही खराब रह है, अर जाड्डा का काम, थारे पर ना होया नौकरी नाकरी। तू तो कोई काम थोड़ा ए सै, चौकीदारा करना सै, वो हो जाएगा सब। के हो जाएगा? रात नै कोई चोर उचक्का आ जा तो दिक्कत बन जाएगी। तेरे तै जितनी कही सै ना, उतना ही कर ले, घणी चिंता मन्या कर। मानना कोनी, जिद्दी सै। लिया। सुणो के? हाँ, बोल। के बात होगी? दो-तीन दिन से देख रही सूं, आप किमे घणी चिंता सी में रहो हो। किम्मे बात कोनी, जा तू अपना काम कर ले। मैं तो नू कहूँ सूं, वा मोटरसाइकिल आली नौकरी करनी जरूरी है के? और कोई काम देख ल्यो। तू कहना के चाहवै है? मैं निकम्मा हूँ, मैं काम ना करना चाहता, मैं बहाने बनाऊँ सूं? ना, मन्नै नू तो ना कही, मैं तो नू कहूँ सूं, क्यों चिंता करो सो, काम और भतेरे। कड़ै सै काम है, अर तन्नै घणा ज्ञान है ना, तो तू बता, कड़ै सै नौकरी? वो बाबू नू कहवै सै, गाम में टावर पे चौकीदारी की नौकरी है। ये मैं चौकीदारा करूंगा? मैं चौकीदारा करूंगा के? आपकी ना कहती, बाबू करण की कहवै है। बाबू अर नौकरी? हाँ। कर लेगा, जा अगले की या सलाह है तो, मेरी बात तो मान्नै ना। तो आप करो ना कुछ, इस उम्र में बाबू से नौकरी होवै सै? मन्नै कही सै करण की, जब अगले का मन मारी है तो कर लेगा, अर तू घणी मास्टरनी बनने की कोशिश ना करे, समझ गई? राम राम भाई किशन। राम राम भाई जनक, आ बैठ, क्यूकर आणा होया? भाई किशन, नू तो काम ना चालै, किमे करां राह घाट। राह घाट? के राह घाट करना है? मोटरसाइकिल चाहिए? ना, मोटरसाइकिल तो मन्नै देख राखी है, तू किमे पीसे दे दे। कितने के? 25,000 रुपये। पुरानी मोटरसाइकिल है भाई, मन्नै बात कर राखी सै। फिर उल्टे कद दे देगा? 6 महीने, 6 महीने में दे दूंगा ये तो। अर के बेरा पहले भी दे दूं, पर 6 महीने का टेम तो दे दे भाई। ठीक सै, ले जा 25,000, पर एक शर्त सै। के शर्त सै भाई? भाई, लिख के देणी पड़ेगी। के लिख के देणी पड़ेगी भाई? तू रुक, मैं ले आऊँ हूँ लिख के। आ गया के? तन्नै दिखता कोन्या, आ गया। के कुछ रहा, किमे सोण का टेम मिल्या के ना? सोण का टाइम कित लाग्गा, जाडा इतना पड़े सै। या बात तो मैं पहला ही कहूँ थी, फिर तो मान्ने तो कोनी। अच्छा, बार बार एक बात ना कहा कर। सुण, वो बक्सा में मेरी गरम पजामी और वो धरी सै, जर्सी पहरण की, वो और काढ दिए, वो पहर के जाऊंगा। मैं न्यू कहूँ थी, रहण दो ना, क्यों देही नै दुख दे रहे हो? छोड़ छाड़ दो इन्नै नौकरी नै। तेरे समझ में कोनी आंदी के? जा किमे चाह पाणी बणा ले, फेर सोऊंगा 2 घंटे में। ठीक सै, ल्याऊं। हाँ, जा। जाड्डा नै भी भाई खून पी लिए। ले, गूठे कर दे इन पै। के लिख रखा भाई? अरे न्यू ही लिख रख्या है, 25,000 रुपये ले रखे तन्नै मेरे कन्नै 6 महीना खातर, अर जै 6 महीने में उल्टे ना दिए तो किमे न किमे देणा पड़ेगा। के देणा पड़ेगा भाई? अरे घर, जमीन, जायदाद या फिर इस कीमत की और कोई प्रॉपर्टी। अच्छा, कुछ ना देणा पड़े, मैं पीसे ही दे दूंगा। ले बता, कड़े करना है गूठा? ले भाई, पीसे तो दे। अरे पीसे तो मिल जाएंगे, उस तै पहले तेरे बाबू का गूठा और लगवा ले इन पै। भाई, बाबू कड़े गूठा लगावैगा? अरे सब किमे उस्से के नाम सै, उसके गूठे लाग्यां बिना गारंटी ना मानी जा, सोच ले। अच्छा तो ल्या दे। ले। ले जा बेटे, कितने पैसे ले जाएगा, एक दिन इन सारयां का हिसाब कर दूंगा। आ गया। क्या हो गया? बेरा ना काल का किमे गूठा लीला लीला हो रहा। कोई चोट वोट लग गई होगी, कोई कीड़ा कांडा लग गया, लड़ गया होगा। चोट चाट कोनी, किमे स्याही का निशान सै के, लीला लीला हो रहा। हाँ, उड़ै मशीनां का लग गया होगा। ले पाणी पी ले। अरे, या किसकी लिया है? अपनी ही सै बाबू। अपनी? अरे अपनी कित तै आगी? कित तै ल्याया रुपये? ए माँ, तू क्यों फिक्र करे है? आगी ना या भी, नौकरी मिल जाएगी। अरे फिर बता तो दे, के कर रह्या सै तू? बस बाबू, तू देखता जा, पूछै ना के कर रह्या सूं। अरे तेरा बतांदे नै जोर आवै के? हमनै बेरा तो होणा चाहिए अक तू के कर रह्या है। माँ, तू भी बस इब कोई बात ना करणी सै। अरे बाबू, चौकीदारे की नौकरी करण की कोई जरूरत ना है, माफ कर दूंगा। के करेगा यो? यो ढूंढ का नाश करेगा। ओहो, थम भी ना कदे तो सीधी बात सोच लिया करो। सीधे काम तो कोनी करता यो, और के सोचूं? कर लेगा। अर थम भी इस चौकीदार के चक्कर में ना पड़ो, ना हो थारे पे ये चौकीदारा। बावली हो रही सै के? यो काम भी बड़ी सिफारिशां तै मिल्या सै। जब छोरा कहण लाग गया अक मैं आपे कर ल्यूंगा। कब है इसे तै? इब करया तो ना है। जिस दिन करण लायक ज्यागा ना, उस दिन छोड़ देंगे। म्हारै तो किमे समझ में आंदी ना, बाबू किमे कहवै है, बेटा किमे कहवै है, दोनों पाटियां के बीच में मैं पीसण में आगी। तेरै आ जाएगी समझ में। समझ में तो आओगी इसकै। अरे सुणै है के? अरे किमे खाण का ल्या दे, फिर शहर जाऊंगा। खाण का तो ल्या दूंगी, पर पहले नू बताओ, या मोटरसाइकिल किसकी है? अपनी सै, बता दी एक बै, घणे सवाल जवाब करण की जरूरत ना है, समझ गई? सवाल करण का कोई फायदा भी कोनी, जवाब तो देते ना। खैर कर, इब नौकरी तो मिल जाएगी ना? फेर वो ही सवाल, रुक तू एक बै, तेरे स्यामी ही बात कर दूं। हेलो, हाँ भाई साहब, जनक बोलूँ था मैं। वा नौकरी आली बात होई थी ना फील्ड में। हाँ, मोटरसाइकिल ले ली मन्नै। कद आऊँ? के होया? भाई साहब, नू ना करो। Hello, hello, hello. के होया जी? वो होया जो तू चाहवै थी। के कहो हो जी, मैं के चाहूँ थी? तू नू चाहवै थी ना, या नौकरी ना मिलै, गई हाथ तै। मैं तो नू ना चाहूँ थी जी, अर मन्नै इसा किमे सोच्या भी कोनी। के कहवै हैं वे? लगा लिया कोई और, इब जगह खाली ना सै, होगी जब बता देंगे। कोई बात ना, आप चिंता ना करो, 2-4 दिन बाद हो जाएगा काम। देखो के होगा। रोटी तो खा लो। खा राखी सै रोटी। तो सुनो तो। हे भगवान, क्यूँ तन्नै गरीबां की आत्मा सता राखी है। पाणी ताता करे ये। कड़ै गया था रे? बाबू, गया था किते काम है। काम? तेरे 6 महीने हो गए या मोटरसाइकिल लिए, तू नू कह था मन्नै नौकरी मिल गई, कड़ै सै वा तेरी नौकरी? बाबू, बता दी, कर रहा हूँ कोशिश तो। के कोशिश कर रहा है? क्यों ये कुणबा पागल बना रहा है? के पागल बना रहा हूँ बाबू? हांडण तो लाग रहा हूँ नौकरी खातर, इब ना मिलती तो मैं किसकै टक्कर मारूं? किसे कै ना, म्हारै मार ले। थामनै भी यो दिन रात का कलेश करण की आदत होगी। कलेश क्यां का कर दिया रे? सही तो कह तेरा बाबू, जब तो न्यू कह था अक मोटरसाइकिल मिल जा तो नौकरी आला काम बण जा। इब कितने दिन हो गए मोटरसाइकिल आए नै, कड़ै वा तेरी नौकरी? फेर थामनै दुवाई है के मोटरसाइकिल? मैं आप ल्याया सूं। अरे हमनै तो ना दिवाई, तो नू तो बता दे किसनै दिवाई सै? मन्नै दिवाई है ताऊ। के कह है जनक यो? हाँ, सही कह है, बोरा धोरै लिए थे मन्नै 25,000 रुपये। 25,000? अरे किसी बात करे है जनक? सही लगा ले, 2.5 लाख ल्याए थे पूरे। झूठ क्यों बोल रहा है बोरा? 25,000 रुपये लिए थे मन्नै। झूठ? मैं? ना ना, मैं झूठ क्यों बोलूंगा? 2.5 लाख ल्याया था पूरे, या लिखत बोल रहा है। इस पे तो 25,000 रुपये लिखे थे। अच्छा, मन्नै बदल दिए? घणा चालू ना बणै जनक। देख्या, मैं कहूँ था ना, यो छोरा ही ढूंढ का नाश करेगा, आज कर दिया ना। अरे छोरा, बता दे, के करे इतने रुपया का? माँ, सही कहूँ मैं, मन्नै 25,000 रुपये लिए थे बोरा धोरै। 25,000 रुपये ल्याया था, तो इस पर 2.5 लाख क्यूकर लिख राखे हैं? जनक नै गूठे कर राखे हैं इस पे, अर ताऊ नै भी कर राखे हैं, देख ल्यो। मन्नै गूठे कर राखे सै? मेरी तेरी कदे कोई इसी बात ना हुई, मन्नै गूठा करना पड़े। वो तो पुलिस आप जांच कर लेगी, अर जनक नै करवाया था तेरा गूठा। जनक, बोलता क्यों ना रै इब? देख्या, देख लिया, इब जचगी थारै। अरे जनक, के कह है यो? अरे बोलता कोन्या, ये मेरे गूठे के निशान सै के? अरे निकम्मे, कर दिया ना घर का नाश। यो के करया तन्नै? बस बस, इब ये ड्रामे बंद करो अर मेरा हिसाब कर द्यो। 1.5 लाख पहले के अर 2.5 लाख ये, ब्याज लगा के 5 लाख हो गए। इब न्यू बताओ, खेत मेरा नाम करवाओ हो अक यो घर? अरे बोरा, क्यों गरीब आदमी नै मारण लाग रहा है? किमे सोच समझ ले। गरीब? 5 लाख ले गए, क्यां के गरीब? अर जब थम ना करवाते ना, तो मैं केस कर द्यूँ हूँ, पुलिस आप करवा देगी। बोरा, इसा ना करिए, तेरा हाथ जोड़ां सां। ना ना, उस तै काम ना चालै। 2 दिन का टेम है थारे धोरै, या तो खेत नाम कर दियो, ना यो घर खाली कर दियो, समझ गए? अरे, अरे, कर दिया के? कर दिया घर का नाश, हैं? अरे, किमे तो सोचा ना इस घर बारे में। तेरे बाबू कानी देखिए, बुढ़ापे में चौकीदार की नौकरी करे है। और तू, हैं? एक जाइयो, बोले। माँ, साची कहूँ, मन्नै बोरा कन्नै 25,000 रुपये लिए थे। अरे, वो तो कोनी मानता इन बातां नै। अर नू बता, तेरे बाबू के गूठे, वे कड़े तै लगवाए? वो बाबू सोवै था माँ, जब लगवाए थे। कर दिया नाश। अर मैं कहूँ था नाश करेगा, आज कर दिया। ना यो ढूंढ बचे अर ना या जमीन बचे, कर दिया। क्यां में बड़ांगे? बड़ दिए। हाँ तो ताऊ, फेर बताओ, के सोची है? जमीन मेरा नाम करवाओ हो, घर खाली करो हो? भाई भोरा, हाथ जोड़ां हां तेरे आगे, तेरे पैसे भी देंगे, अर क्यूँ हमने घर तै बेघर करे? घर तै बेघर कड़े करूँ हूँ? जमीन मेरा नाम करवा द्यो, मन्ने थारी बात राख दी रे। अरे भोरा, जमीन दिया पाछे म्हारे धोरे के रह जाएगा, के खावांगे हम? वाह ताई वाह, बहुत बढ़िया। चित भी थारी अर पट भी थारी। थम न्यू ना मानो, मन्ने पुलिस धोरे फोन करना पड़ेगा। रुक जा, पुलिस धोरे तो पाछे फोन करिए, पहले ये कागज तो चेक करवा दे। तू कौन भाई? एडवोकेट प्रमोद कुमार, मैं तमन्ना का भाई सूं। अर तमन्ना ने मेरे ते सारी बात बता दी थी। आ जा भाई वकील, तू ही कर दे फैसला। फैसला तो हो जाओगा, पहले तू बता, तेरे धोरे के सबूत सै अक जनक ने तेरे धोरे ते पीसे लिए थे? सबूत? यो ले सबूत। पहली बात तो या सै, you plane paper है अर कोई भी करारनामा बिना एफिडेविट के ना होवै। अर दूसरी बात या सै, ये तो गुट्ठे भी मैच ना हो रहे। गुट्ठे मैच ना हो रहे? क्यों? तमन्ना, बता ना गुट्ठे क्यों ना मैच हो रहे? जब ये बाबू के गुट्ठे के निशान ले रहे थे तो ये मन्ने देख लिए थे, और जब इनने कागज भीतर धरया तो बाबू के गुट्ठे के निशान पे और इनके गुट्ठे के निशान पे अपना गुट्ठा टेक दिया था। आए? एक गुट्ठे पे दूसरा गुट्ठा, तू न्यू बता, इब ये मैच क्यूकर हो जाएंगे? यो के कहो हो, न्यू क्यूकर हो सके है? यू तो हो गया जी, अर ये कागज लेके इब कोर्ट में जाओगे ना तो खुद ही फंसोगे। इब बोलो के करना है? ताऊ, न्यू के होया करे? भाई जनक, मेरे पीसे दे दे, मैं कुछ ना करता। कितने लिए थे मन्ने? भाई, 25,000 लिए थे, वे दे दे बस। पीसे तो तन्ने मिल जाएंगे, फिर इस खातर थोड़ा टेम देना पड़ेगा। ना ना, टेम ना है मेरे धोरे इतना। टेम ना है तो फिर जाओ, कर लो केस। अरे, किसी बात करे है? ठीक सै, दे दिया टेम, मेरे पैसे दे दियो जल्दी है। यू करेगा पुलिस में केस। म्हारी तमन्ना बेटी स्याणी लिकड़ी, आज बर्बाद होण तै बचा ली इसने। अरे तो तमन्ना ए सै स्याणी, ये तो निकम्मा ही रहा। बेटा प्रमोद, तेरा भी धन्यवाद। फिर मेरे ते एक बात और बता, ये पैसे कुकर तारांगे हम? आप फिक्र मत करो मौसा जी, सरकारी बैंक तै लोन करवा दूंगा आपका। जनक उसकी किस्त भर देगा और उन पीसे तै आपका कर्जा उतर जाएगा। अरे बेटा, यो काम तो ना करदा, किस्त कड़े तै भरेगा? मौसी, क्याएं बात की चिंता ना लेवा, नौकरी तै मैं लगवा दूंगा। गुड़गांव में बतेरी नौकरी सै, मेरे गेलो चालियो आप। ठीक सै जी।